चंदो लगाए के लोहा के डाले, लोहा बांस की घर, लोहा के हिम्मत बली डांग, लोहा की जुत्ता, सभे चीज बनवाए के चंदोक बनबैने रहे। सैतैली नाम के पर्वत रहे कि धरती पर मट्टी पर जाओ घर बनेबो मुँह मान करी देता बिसहरिस तोरा बैरी छौ। हुए पारे नीचा में कच्ची जगह पर घर बनेबो मुँह से बिल करी देता, वही बिल की द्वारा तोरा बेटा के डंस करी देता। ऐसे बढ़िया पहाड़ पर तो लोहा बांस की घर बनाबो, पहाड़ पर मुँह से छेद नहीं करते तो लोहा बांस की घर सैतैली नाम के पर्वत रहे, वही पर्वत पर लोहा बांस के घर बनेने रहे। जौनी घर में धुइया करीक चंदो देखल के कहीं धुइया के दृश्य नहीं रहले। बोलिए मैया बिसहरी की। वही पतरा में लिखलो रे 6 घाट पोखर, तो जइहो चंदो। सती सब लड़की ने पूजलका घाटों में नहीं लहबै छे, जौन घाट नहीं पूजलो होते वही घाटों में तो स्नान करी हो बैठी हो। देश विदेश के कन्ना एते वही में तो चिन्ही हो जकरो सत देखियो। कबीर आश्रम सत्य के जगह छे और सती बिहला के एठना कथा भे रहल छे। यही जगह पर 5 तत्व के शरीर के विख्यात ज्यादा हो छे आ छठम मने भय छे। 6 घाट पोखर ई शरीर रूपी पोखर। बोलिए सतगुरुदेव की जय। चलिए मैया बिसहरी चली दल के आ चली जाबे भेले हे माता 6 घाट पोखर हे। गीत मंगल गईने रे चलले मैना बिसहार हे। 6 घाट पोखर हे। 6 घाट पोखर है। जुमी गेलै है 6 घाट पोखरियो रे ना। करियो रे ना। बोलिए प्रेम से मैया बिसहरी की। मैया जगत जननी जगदम्बा आदि शक्ति भगवती, ई भारत भूमि में चंदो के हाथ से जे पूजा लेने छे वही भगवती ने लीला करी रहल छे। डलिया में अनेक प्रकार की सामग्री पूजा के सजाय लेने छे। हे मैया भगवती छबो घाट पोखर, एक कोस गले, दू कोस गले, तेसरी कोस में छबो घाट पोखर गले। जना हमर मौनी बाबा के आश्रम सुहान छै, शांति जगह छै, एकांत छै। यही न छबो घाट पोखर जे रहे उ शांत रहे, एकांत रहे, बड़ी सुहनगार रहे। उस सुहान जगह पर भगवती जाय के पांचों बहिन ठड़ा भए गेले। इतना सुंदर घाट लगे रहे देखे में, चारों बगल घाट बनैलो रहे, बढ़िया से सजैलो रहे। वही बीचों में कमल की फूल रहे। जनाई पूरे करारी टिंटेंगा के अंदर में, गोपालपुर थाना के अंदर में, भागलपुर जिला के अंदर में मौनी बाबा के थान बड़ी सोहनगरो छे। आनंद की बधाई आवे छे। कतने लोग प्यास लय आवे छे ये जगह पर, अयते अयते आत्मा शांत भए जाय छे। वही न उ भगवती के बसेरा उ सैरा दहर है, छबो घाट पोखर रहे। भगवती ओकरा पूजे लागले घाट के, कहलकै जल्दी पूजे। पूजे ले भिरले भगवती पहिला घाट में पूजे छे पान यारू सुपारी। दूसरा घाट में मैया बिसहरी जगत जननी जगदम्बा आदि शक्ति भगवती मन के मनसा जानने वाली, आई धरती पर मनसा देवी नाम से प्रसिद्ध होने वाली भगवती, उनकर दोसर घाट जब पूजे ले चले, जौन जौन घाट में पान सुपारी दे, एक धूप नौटी पर धूप धरी दे, धूप लहरी रहल छे। दूसरा में भगवती जब पूजा लगलई, यौकुड़ी अच्छद पूजी देलकै। आ तेसरो घाट जब भगवती गेले, वहां पान मिठाई बतासा औकुड़ी अच्छद पूजी देलकै। चौथा में जब गेलै, सिनूर के टिक्का भगवती ने दे देलकै। पचमा घाट खाली रखलकै, छठो घाट खाली रखलकै, चार घाट पूजी देलकै। छठा में के रहे तो वही जगह पर चंदो बाबा बैठलो रहे, सौदागर जकरा कहै छौ, भारत के राजा जकरा कहै छौ चंदो सौदागर, सेठ साहूकार, भागलपुर जिला। जौन जिला में हमें तो बसलो छो, ई भागलपुर जिला नहीं छे, ई भारत के यंग देश के, भारत की आधा यंग छे। यही देश में बड़ी धर्मात्मा सब पुरुष के जन्म भेल छे। बहुत एहन योग्यता पुरुष ने तप करी करी के महान बनी गले। आ ये हमारे मौनी बाबा के आश्रम में रामदास बाबा के कृपा से सभी महापुरुष की फोटो एक एक के घरों में सजेलो छे। राम बाबा जहनो राम छे वहने भैया समुच्चा धरती पर जीव जीव में रमी के आनंद की बधाई बजेने छे। बोलिए श्री रामदास बाबा की। मैया बिसहरी घाट पूजी दलके चली दलके उजानी नगर, जहां बिहला के घर रहे। आहे चाल जाब भेलै है बात है उजानी है नगर है, चाली जाब भेलै है देवता उजानी है नगर है। मैया लियल बनाई है। गोजर है बनाबै है। आहे पारे पारे पाता है मैया ले ले तोहे बनाई है। मोटे मोटे थोड़ा है मैया लियल है बनाई है। आहे पीठा जे बनाई है माता है, पीठा जे बनाई है माता है ऊपरी के सामान है। जय मैया दी सहरी। आए धुआं रंग सारी है मैया तीन बारू हाय ले लहे। धुआं बाला सारी है मैया तीन बारू हाय ले लहे। आहे उजला जे पाला है पार शोभै छै है सिन्दूर है। उजला जे पाला है पार शोभै छै है सिन्दूर है। आये भारी बाई शोभै है माता है हारी हारी अब चूरी है। भारी बाई शोभै है मैया शंख मल मल चूड़ी है। आहे तो के घनी है माता है हाथ धरी हाय ले लहे। ते तो के घनी है मैया हाथ धरी है ले लहे। आहे चाली जाब भेलै है माता है पूजनी है नागर है। चाली जाब भैलै है मैया पूजनी है नागर है। तुलसी मैया बिसहरी की अनि भगवती की महिमा यगम अपार कोई पावे ने पार। यादि शक्ति भगवती मैया बिसहरी जिनका शरीर में चारों बगल आठों अंग में सांप ही सांप के जगह छे, ई भगवती आदि शक्ति रूप के बनावे लगले नी बुढ़िया के रूप धरे लगले। हम बुढ़िया के रूप में सन रंग के केस बनैली, 108 बरस की बूढ़ा उम्र बनाई लेलकै, चलै के सामर्थ्य नहीं रहले, आ वहू पुरहारी पर धुआ सारी भरी बाही चूड़ी आ उजरका बाल पर भरी मांग सिंदूर। भगवती के महिमा यगम अपार कोई पावे न पार। वही बुढ़ारी पर दुल्हा के निशानी यानी चूड़ी टिकली सिंदूर, ये तीनों चीज आँखी में काजल है, वही बुढ़ारी पर उनका शोभी रहल रहे। अनी लोगे जाओ पूछे कि बिसहरी के तो श्रृंगार करेल हो, सोलो श्रृंगार करेल हो, चूड़ी टिकली सिंदूर, उनकर दुल्हा के की नाम छे भैया? दुल्हा के नाम जलुत्कारू ऋषि। मैया बिसहरी के दुल्हा के नाम जलुत्कारू, ससुर के नाम कते कहे छे चिंगारी। तो चलिए ममिया ससुर के नाम दधीची ऋषि। बोलिए मैया बिसहरी की। मैया बिसहरी जा रहल रहे उजानी नगरे, आ कोई बहिनी बिहला जाए सपना जगाए दिलकै, बिहला की सुतलो छे? बाप भाई के अंगना में बाप भाई के राज में बेटा बेटी सुख करे छे। अखनियो बिहला ने सूप दौरा ले लेलकै आ दुआरी पर जाए जना मौनी बाबा आश्रम के बगल में सड़क छे, यही ना सड़की पर गर्दा जमा करी के ओसावे ओसावे जे लगले गर्दा, वो कुबड़ी बुढ़िया जे रहे जकरा डाइन कहलो जाए, वो डाइन रंग के लगे रहे, ओकरा देखी बच्चा चोरावे रहे, कहने कुबड़ी रहे, गोजरो गोजरो आंख रहे, बड़का बड़का दांत रहे, मोटो मोटो ठोर रहे, घे घो बड़कीटा के गल्ला में लटकलो रहे। तू बुढ़िया के देखी के अभियो लोग डरी रहल छे, वही बुढ़िया के देख के अभियो लोग डरी रहल छे। तो चलिए ओसाय रहल रहे गर्दा, गहकी आवे बेसैयो, हवा बहे ओसैयो। तो हवा बहि रहल रहे, बिहला के खेले में बड़ा मोन लगी, गर्दा जे ओसाय रहल रहे खेले में इनका मोन लगी रहल, आ उ बुढ़िया ओकरा बगल दे के जाय रहल छे। अब जैते हुए वे भगवती ने आद करे छे पछिया, पछिया बयार के सुमरै छे रे पछिया हो पछिया, तो ताल यारू बैताल तूफान, राजा भीमसैनी के अन्हर तूफान, सब लेने तो होइलो चलो आवो। देवी के पुकार सुनते हवा हो करने उन्ने से आबी रहल रहे, जही न आबी रहल रहे, बस इन्ने से गर्दा जे उसमें मोन लगले, बुढ़िया के गर्दा पड़ी गेले, नहीं भगवती के गर्दा पड़ी गेले। बोलिए प्रेम से मैया बिसहरी की। जही न गर्दा पड़ले, ए गर्दा परते हे देवी गैला खिसियाई हे, तारा। होई बेताऊ हाय गे रार गे। सुनिए गे दैमा नहीं न ढारे हाय रे लोर रे। अरे ऐसा नो गे बुढ़िया रे दैमा रे बोली कहीं नो रे बोलै रे। ऐसा गे बुढ़िया रे दैबा रे दै छे गाड़ी सारा परे हम। चबेरे ना चबेरे अरे दैबा रे जैसे पिला गया माँ के ना चबेरे। शहरी की बिहिला बिना अपराधिक वे बुढ़िया के धुरदा जे पड़ेलकै मैया भगवती जगत जननी जगदम्बा वे बिहिला के क्रोध में आबी के या विष में आबी के बिहिला के शराब मैया भगवती बिहला का श्राप दै छै गे बिहला बिना अपराध के बिना टोकने बिना चलने बिना बाजने गरदा जे तो हमरा पर आय देल है बिहार राती में चले तो लार भेजेबे जैते ससुरार तो बिहार राती में मांग के सिंदूर खाए जेबे भोगे ने पर भाई सिंदूरी बुढ़िया के शराब रहले बिहला बुढ़िया के आवाज सुनी के नैना से लोर ढारे छे काने छे भगवती बिहला। कहलकै एहनो बुढ़िया छै कहिनो आवाज कारा छै। ये बुढ़िया के मनो में विचार नहीं एले कि हमरे रंग ते बेटी पुतोहु एकरो घरो में होते। ई बुढ़िया के दिन केना जैते जे एहनो बोली बोलले। बिहला छाती पिटने आँखि से लोर गिरैने कानली हकरली गिरली बजरली माय के पास गले अपनो अंगना गले जकरा डेरा कहे छौ। बेटी के कानते देखलकै माये ने कहे छै कौने बोली कहलकौ कौने बात कहलकौ बताओ। जही नहीं बात कहलकै कहलकै गे माय एगो भिखमंगिया बुढ़िया रहे वही बुढ़िया गाड़ी देलकै हमरा शराब देलकै जैते ससुरार तो भातार खेबे मांग के सिंदूर खेबे बिहार राती में रर भेजे भे भरी बाही चूड़ी लीलार में टिकली मांग में सिंदूर रंग बिरंग के साड़ी जे पिन्हने छै नहीं भोगे पर भे। My हमरा वही बुढ़िया गाड़ी देलकै चल my कहिए कहने गाड़ी देलकै। मायो क्रोध में बिहला के आबि गलै जिनकर नाम मैनको सहुनी रहे बासु सौदागर की बेटी बिहला रहे। वही अवसर में मैनको सहुनी दौड़लो चल चल देखिए गाड़ी दे वाली बुढ़िया कहाँ छे। सत्यम और अंश हंस। मुगल बाबू के पोता छे गुरुजी के, वही पोता के नाम से मुगल बाबू ने 21 रुपया की नोट दान दिल के। शिवम कुमार हमारे नंदलाल महतो के बेटा छके, ओकरो नाम पर 10 रुपया की नोट दान छे। बोलिए सियावर राम हे हो मौनी बाबा हे my Bishahari, यही दानी सनी के my तो आशीर्वाद दिहो, जीवन में कहिए दूध भात नहीं कमे दिहो, विद्या के भंडारे सरस्वती my they दिहो। जना 26 जनवरी झंडा उड़ावे छे, यही न भारत में राम नाम के झंडा उड़ते रहते। सभी दानी शांति का आशीर्वाद मौनी बाबा दिहो। इतने ने my जब मन को सहुनी नेस दौड़लो चल रहे, तुम्हें पूछने जाय छे, खोजने जाय छे, हम कहाँ जब गेलै रे दैबा, बुढ़िया गाड़ी दैबाली रे, कहाँ जब गेलै रे दैबा बुढ़िया। मरोगे ना जार गए। महीना। नहीं हो रे ना। चलिए ये हमारे फुलौत से चली के मधेपुरा जिला से चली के।